मुलाजमान जो डिफरेंस नौशहर फिरोज मुलाजमान जा मसला नौशहर फिरोज जा मसला मुलाजमान के नहीं पगार जारी कयो मुलाजमान के नहीं पगार जारी कयो एक पूरा दिलासा बंद कयो एक पूरा दिलासा बंद कयो एक पूरा दिलासा बंद कयो ये कूड़ी बिल्डिंग बंद कयो ये जाली बिल्डिंग बंद कयो ये कूड़ा बिल बंद कयो ये जाली बिल बंद कयो टाउन कमेटी नौशहर फिरोज मुलाजमान के टाउन कमेटी नौशहर फिरोज मुलाजमान के सीपीआई यूनिट जिंदाबाद सीपीआई यूनिट जिंदाबाद सीपीआई यूनिट जिंदाबाद सीपीआई यूनिट जिंदाबाद टाउन कमेटी नौशहर फिरोज मुलाजमान के छा मसलो मसलो साईं इहो आहे त टाउन कमेटी नौशहर फिरोज मुलाज़िमनि सां जेको आहे सो काफ़ी वक़्त खां वठी नाइंसाफ़ियूं थींदी पई अचनि। असां उन नाइंसाफ़ियुनि लाइ ऐं पंहिंजा जेको जाइज़ असांजा मुतालबा आहिनि मुलाज़िमनि जा जाइज़ मसइला आहिनि उन लाइ जेको असां अॼु खां जेको असां एहतिजाजी तहरीक शुरू कई आहे ऐं हिकु हफ़्तो अॻे जेको आहे असां टाउन ऑफिसर खे लिखत में बि जेको आहे पंहिंजा मुतालबा ॾिना हुआ पर हिन महिल ताईं जेको आहे जी साईं मसइलो इहो आहे करंट अकाउंट मां जेके वधियल पघार आई आहे उहा मुलाज़िमनि खे नथी ॾिनी वञे इन करे सरापा एहतिजाज आहिनि तमामु वॾी नाजाइज़ी आहे पैसा त अचनि था 107 जारी आहिनि जेके हिननि खे ॾियणु खपनि इहे मुसाफ़ खाए बि थो ऐं मिली भगत करे खाइनि असांजा जेका इन्हनि खे टाउन कमेटी जे टाउन ऑफिसर खे 18 सां मसइला पंहिंजी पेट ते ॾिना आहिनि असां डिमांड ॾिनो आहे इन जे लाइ असांखे हींअर ताणी का ॻाल्हि कोन नथो करे असांखे हिननि खे गवर्नमेंट खे अपील आहे हिननि खे जॾहिं पैसा बि वधाए ॾिना वञनि हर शइ ॾिनी थी वञे पोइ असांजे मुलाज़िमनि खे छो तड़फायो थो वञे छो असां सां नाइंसाफ़ियूं कयूं वञनि असांजे टाउन कमेटी जा मसइला ॾिसो था का ईद आहे का बरात आहे या को माण्हू बागनि में इहे असांजा जेको हेठियों तबिको आहे केॾो कमकार करे थो उन खां पोइ उन्हनि खे उनजो अजर छो नथो ॾिनो वञे मां इहा अपील कंदुमि असां बिलावल साहब खे अपील कंदासीं गवर्नमेंट सिंध खे कंदासीं वज़ीर आज़म खे असांखे फौरी तौर इहो कयो वञे हिन टाउन ऑफिसर खे जेका हिननि ते असांजा डी सी हिननि खे ख़बर कयो जी ऐं हूअं त काफ़ी मुलाज़िमनि जा मसइला आहिनि जेको बुनियादी मसइलो आहे मुलाज़िमनि जो नई पघार जो जेका बजट में पेश कई थी वञे मुलाज़िमनि जी नई पघार मुलाज़िमनि खे न मिली आहे हिन वक़्त ताईं नौशहर फिरोज टाउन कमेटी जे मुलाज़िमनि खे 6-7-8 महीना नथा ॾियनि पघार पोइ वरी ॾिसंदा हाणे नई बजट पेश थियण वरी मुलाज़िमनि खे नई पघार ॾियनि था उन वक़्तु बजट किथां थी अचे असां अपील कंदासीं त नई पघार मुलाज़िमनि खे ॾेई वञे मुलाज़िमनि मां बेचैनी नई पघार ॾिनी वञनि पघार जॾहिं असांजी बजट पेश थी वई आहे असांखे मिलणी पवंदी असांजो इहो अर्ज़ु आहे त असांखे पघार ॾिनी वञे नई